जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत कराते। भारत के बीजेपी सरकार भारत के चुनाव आयोग के अपन कब्जा में कर के बीजेपी के हर चुनाव में जितवात रहे। गेलक 2024 के लोकसभा चुनाव में बीजेपी सरकार चुनाव आयोग के अपन कब्जा में करलक और जबरन बीजेपी के जितवाए लगिन अलग अलग अनियमित तरीका अपनालक और सेकर लगिन बीजेपी सरकार संसद में सरकार बनाए सकलक। वह लेखे महाराष्ट्र, हरियाणा और दूसरा राज्य में भी विधानसभा चुनाव में बीजेपी सरकार यानी मोदी और अमित शाह मिल के चुनाव आयोग के बीजेपी सरकार के जितवाए लगिन काम करवा है और चुनाव आयोग संपूर्ण तरीका से बीजेपी के गुलाम बन गया। गुलाम के लेके उमन के ऑर्डर के सुन के उमन लेके काम करे शुरू कर और इकर जरिए से बीजेपी लगातार 2047 तक बीजेपी के सरकार भारत में रही कह के कहत रहे और इकर से भंडा फोड़ होलक कि बीजेपी तथा प्रधानमंत्री मोदी कैसन चुनाव आयोग के दुर्व्यवहार करके बीजेपी के जितवात रहे और बीजेपी के सरकार बनात रहे अलग अलग राज्य में और दिल्ली के केंद्र सरकार भी चुनाव आयोग के सहायता से असंवैधानिक कार्य के कारण से बीजेपी सरकार बना। आज के वीडियो में हमरे यह विषय में चर्चा करब। राउर मन से अनुरोध है, अगर राउर मन आदिवासी सांगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर तो सब्सक्राइब कर देब और बेल आइकॉन के भी बजा देब, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुंचे सके। वीडियो अगर बेस लगी तो लाइक कर देब, शेयर करब और कमेंट भी जरूर करब। जब से बीजेपी सरकार 2014 में शासन में आलक, केंद्र में सरकार बनालक, सेखन से बीजेपी के नेता प्रधानमंत्री मोदी और अमित शाह, विशेष करके गुजरात लॉबी जेके कहल जाला, उमन बहुत ही घटिया विचार से चुनाव आयोग के अपन कब्जा में करे के कोशिश कर रहे और चुनाव आयोग के अपन कब्जा में कर के उमन जितना भी चुनाव होत रहे, सब कर नतीजा के रिजल्ट के बदली कर देवत रहे। चुनाव आयोग लगातार जितना भी चुनाव होलक, उ मन में ऐसन घटिया चाल चलक कि जे गरीब आदमी मन के वोट रहे से मन के काट देलक और उकर जगह में बिना आदमी के भी लिस्ट में नाम दे के उमन के नाम से वोट दे के बीजेपी के जितवालक। ई बात के गेलक 7 अगस्त में कांग्रेस के नेता राहुल गांधी स्पष्ट रूप से बतालक और इकर से हर कोई जाने सकल कि कैसन बीजेपी सरकार आरएसएस के अगुवाई में, मोदी और शाह के अगुवाई में भारत के चुनाव आयोग के अपन कब्जा में कर रहे हैं और उके अपन मन मर्जी तरीका से काम करवात रहे और बीजेपी के जितवाए लगिन बाध्य करत रहे। यूं तो चुनाव आयोग एक इंडिपेंडेंट संस्था है के जे ना तो सरकार के द्वारा। कब्जा कर के अधिकार है और ना ही खुद केकरो लगिन अपन मन मर्जी से काम करे के अधिकार है। उके तो केवल संवैधानिक तरीका से चुनाव के संपन्न करे के है। कोई भी पार्टी जे जीतेला सके, जे बगरा वोट पाएला, उके जितवाए के काम है। लेकिन चुनाव आयोग जबरन गरीब आदमी मन के वोट के काट के फर्जी वोटर मन के द्वारा वोट दिलवाए के पूरा चुनाव के बीजेपी के जितवाए देते रहे और वह लगिन प्रधानमंत्री मोदी दुई दुई बार प्रधानमंत्री बन। 2024 के चुनाव में भी मोदी तथा बीजेपी हार न, लेकिन उमन के जितवालक चुनाव आयोग के ई फर्जी तरीका। कांग्रेस के नेता राहुल गांधी बतालक कि चुनाव आयोग पांच ठो अलग अलग तरीका से चुनाव के बदली कर रहे हैं। एक नंबर में डुप्लीकेट मतदाता, मतलब जे मन मतदाता हैं असल में, उमन के नाम के बदली करके डुप्लीकेट मतदाता के सूची चुनाव आयोग जारी करके उमन के वोट देवात रहे और उकर जरिए से जहाँ बीजेपी के कमती वोट भी मिल रहे होले, वहाँ में उमन के जीता के लगे 1 लाख, 2 लाख डुप्लीकेट मत चुनाव में पड़त रहे और सेकर से जीत जाते रहे। दुई नंबर में फर्जी और अमान्य पत्ते। जे मन के डुप्लीकेट मतदाता बनाए रहे, उमन के पत्ता एड्रेस फर्जी रहे और जिके मानक नहीं सकायला, उसन फर्जी एड्रेस बनाल जाए चुनाव आयोग के द्वारा। तीन नंबर में एक पत्ते पर थोक में मतदाता। एक ही पत्ता में, मतलब एक ही एड्रेस में 60, 70 से 100, 150 तक के मतदाता मन के संख्या, जे एक दुई कमरा में 100 मतदाता कैसन हो सके? लेकिन वह लेके चुनाव आयोग काम करके बीजेपी के जीत दिलवा। सेकर पछे चार नंबर में है इनवैलिड फोटो। फोटो जेके उमन एकदम क्लियरली भी नहीं दिखाते हैं ताकि केहू भी धरक नहीं सकবে, ऐसा करके फर्जी फोटो लगवा ले। और सेकर पीछे फॉर्म 6 के दुरुपयोग। फॉर्म 6 है कि जे 18 साल में पहली बार मत देवे ना, चुनाव में वोट देवे के अधिकार पावे ना, से मन के फॉर्म 6 देवल जाला। उकर जरिए से उमन नाम भरे ना, लेकिन ई फॉर्म 6 के बीजेपी सरकार के जरिए से चुनाव आयोग कोई 100 साल के, कोई 124 साल के, कोई 60, 70 साल के बूढ़ा बूढ़ी मन के भी फॉर्म 6 भरवाए के उमन के नाम मतदाता, माने फर्जी मतदाता वोटर लिस्ट बनवाना और उसन से बीजेपी के वोट दे के जितवाना। तो इसन एक असंवैधानिक तरीका बीजेपी के मोदी सरकार, अमित शाह उमन चुनाव आयोग के करवावे और चुनाव आयोग भी एक संवैधानिक संस्था है कि इंडिपेंडेंट संस्था है कि वो बीजेपी के कब्जा में काम करता। तो इकर से बीजेपी सरकार, प्रधानमंत्री मोदी, अमित शाह और संगे संगे चुनाव आयोग भी कसूरदार है के उमन के गलती है। इमन पूरा देश में, देश के अलग अलग राज्य में इसन धंधलाबाजी कर रहे हैं। कांग्रेस के नेता राहुल गांधी कर्नाटक के बेंगलुरु के एक विधानसभा क्षेत्र के। एक जगह के कर्नाटक के वो विधानसभा क्षेत्र में भी चुनाव आयोग के द्वारा फर्जी वोटर मन के द्वारा बीजेपी के चुनाव जितवाला से बात के राहुल गांधी स्पष्ट रूप से प्रमाण दे के कहलक। अब तो पूरा देश में बीजेपी के थू थू हुआ। प्रधानमंत्री मोदी के चोर कहल जाते, अमित शाह के चोर कहल जाते, पूरा बीजेपी भी पार्टी वोट चोर है के और वह वोट चोर करके पूरा देश के हिंदू राष्ट्र बनाए के सपना लेवत रहे और एकर में आरएसएस खुद भी शामिल है, काहे कि वो मने हिंदू राष्ट्र बनाए के हर प्रकार की कोशिश करत। वह हिंदू राष्ट्र में उमन चुनाव आयोग के जे संवैधानिक संस्था है के से के कब्जा करके पूरा चुनाव के जीत लेवत। इसन एक बड़का धांधली बीजेपी सरकार करते आवत रहे। अब साफ हो गया कि नरेंद्र मोदी और अमित शाह कैसन धांधली करके बीजेपी के जितात रहे, जबरन चुनाव आयोग के काम करवात रहे और वह लगिन मोदी सरकार अपन इच्छा अनुसार इलेक्शन कमीशन के चुने के काम कर रहे। बीजेपी के द्वारा इलेक्शन कमीशन के चुने के काम शुरू कर रहे हैं। ई बात आज हमरे के आदिवासी मन के असम में अच्छा से सजगता से जाने के जरूरी है। यह लिखे चुनाव धांधली करके शायद 2024 के असम के जे बीजेपी सांसद मन जीत है, वो मन फर्जी वोटर मन के जरिए से जीत है। ई बात झूठ लायक नहीं सके, सच्चा भी हो सके। पूरा संसदीय क्षेत्र के अगर डाटा कलेक्शन करले से जाने सके और आगे भी जब 2026 में असम के विधानसभा चुनाव हुई, तब भी चुनाव आयोग यह लेके धांधली करके बीजेपी के जितवाए के कोशिश कर सके। असम के जो आदिवासी मन आदिवासी पार्टी बना है, जय भारत पार्टी बना है, से के जिताए के जे सपना देखा थे, से भी चकनाचूर हो सकेला अगर बीजेपी और चुनाव आयोग इसन धांधली करके जिताए के कोशिश करबे। उसन में हमार आदमी मन के जीत कभी नहीं हुई। जबरन जय भारत पार्टी के हरुआ में बीजेपी वाले और सेकर लगे हर आदिवासी मन के ई बात के जाने जरूरी है कि सतर्कता जरूरी है कि अपन नागरिक पहचान के चाहे मत पत्र वोटर लिस्ट में आहे कि न के से के देखे बहुत जरूरी है, ताकि कोई भी वोट देवे से वंचित नहीं हो सके, नहीं हो पड़े। हर कोई वोट देख सकते हैं, अपन आदिवासी पार्टी के वोट देख सकते हैं। जे फर्जीवाड़ा करा थे बीजेपी से के पूरे सिरे से नकार देख लेंगे, छोड़ देख लेंगे, उनके वोट भी देवे ना की। पूरा असम के चाय बागान इलाका में, आदिवासी बहुल इलाका में ई बात के प्रचार करे जरूरी है। बीजेपी के ई धांधली चुनाव आयोग के द्वारा इसन वोट फर्जी वोट देवे के ई धांधली के हर कोई के जाने जरूरी है। आशा कर और मन कुछ जानकारी आज के ई वीडियो से जरूर पाए, तो वीडियो के जरूर लाइक कर दो, शेयर कर दो और। कमेंट भी जरूर करब। अगले वीडियो में फिर मिलब, तब तक जोहार।